आए आदित्य के पापा बड़ा नु जल्दी जल्दी चलो तानी जी घर से तो लियावत रहनी तर आवे के नामे न लेत रहनी आ देखी त कितना फरार हो गनी मंदिर में आके जन हमरा से आ गई चलो तानी। आए आदित्य के मम्मी तारा कोनो टेंशन थोड़ी ना बा, टेंशन हमरा बावे। घरे दू दू गो लइका छोड़ के आइल बड़ू, लइका रोवत होइए सा। चलो जल्दी जल्दी पूजा क के घरे चल। अरे काहे खातिर जल्दी जल्दी पूजा करके जाई? आइल बनी पूजा करे खातिर शिव जी के मंदिर में, तो चली आराम से भगवान जी के पूजा उजा करल जाई आ तब चलल जाई। पीछे से बबनी लेके आए एम बाबूसन के उहो पूजा कर लिए साथे साथे। हाँ धीरे धीरे पूजा करबू काहे ना, भले घरे लइका रोवस चाहे गावस तारा कोनो फर्क पड़े वाला नहीं खे। घर से बाहर आवेलू तो जल्दी घरे जाए के मन ना करेला तारा। अरे ये जी हमरा के तरह कुछ बोलतो मत होखे, लइका ढोवे के डरे रहुआ हमरा लइकन के ना लेके आईनी है, अकेले चल देनी है। चल चल ढेर बात मत बनावा, ऐसा लागत है कि एगो तू ही लइकवा ढोवेलू, हम ढोवे ना करेनी। बाप रे ढेर लइका ढोवे नी, ओइसे नु चिल्लाते हम रह गनी है कि हमरा दोनों लइकन के लेके चली तरवा ना लेके आईनी है। आ सास बानी त बाप रे बाप देखिए के जरत रहनी है। आ एगो ननद बाड़ी त देखल जा कि पीछे से लइकवा लेके हमरा आवेली कि ना आवेली, उनको एकदम घरे आजादी मिल गई होई, खूब फोन चलाई हन। अरे ये आदित्य के मम्मी तू पूजा करे आइल बाड़ू कि ये लड़ाई झगड़ा करे आइल बाड़ू? घर के बात का बतियावत तारू कि ओकरा फोन मिलल बता आजादी मिल गइल होई? ई एजा तू का कहत तारू? कहत 10 गो गांव के पंचायत बिटोर दी, उ पंचायतीये कहला पूजा मत कर। काहे ना हम पूजा करी आदित्य के पापा? पूजे तो कैलर नि शंकर जी के सामने सोमवार 16 को भूखल रहनी, गंगा नहैले रहनी, तब रहुआ जैसा पति पहन के घर में कितना लड़ाकुन सास बालो था कोनो हमरा फर्क ना पड़ला, रहुआ बस नीमन बानी नु। बाप रे ऐसन बात बावे, तबे तू इतना हमरा से जे किया के लड़ाई करत तारू। तो केकरा से करी जी? रहुआ से प्यार करी ले त केकरा से कहे जाई? कहीं ना रहुआ से। अब बहुत से चुप हो जा, मंदिर खाली बा त बहुत तरह के आजादी मिलल बा बोले के। एगो दूगो गीतिए गा ल। सात जन्म तक रखी हसो हागिनिया रे, रखी हसो हागिनिए भोले बाबा। सात जन्म तक रखी हसो हागिनिए भोले बाबा। सैया जी के बन के रही रनियाए भोले बाबा। सैया जी के बन के रही रनियाए भोले बाबा। जैसे गौरी मैया होई राउर रनियाए भोले बाबा। जैसे गौरी मैया होई राउर रनियाए भोले बाबा। ओइसे बन के रही हम रनियाए भोले बाबा। ओइसे बन के रही हम रनियाए भोले बाबा। बनल रहे हमरो नैहर ससुरवा रे, नैहर ससुरवा भोले बाबा। आ चमकत रहस पिया जी हमारे भोले बाबा। चमकत रहस पिया जी हमारे भोले बाबा। चमकत रहे हमरो मांगी के से नूरवाया रे, मांगी के से नूरवाए भोले बाबा। सजल रहे से नूरा हमारे भोले बाबा। सजल रहे से नूरा हमारे भोले बाबा। अगर पिया जी के इतना बड़ाई ना करम तो उन्हीं के साथे जिए के बावे, जे भी घर में होखे, लेकिन भातार अपन होई नु। पिया जी हमार होई जिए के आधार रे, जिए के आधार भोले बाबा। पिया हमरे होई बाबा जिए के आधार भोले बाबा। पूजा हमरो करी सबिकारे भोले बाबा। पिया जी के लमहर दिहऊ मरियाए भोले बाबा। पिया जी के लमहर दिहऊ मरियाए भोले बाबा।